ॐ नमो अपराजितायै ॐ अस्या वैष्णव्याः पराया अजिताया महाविद्यायाः वामदेव बृहस्पति मार्कण्डेया ऋषयः गायत्र्यश्नी गनुष्टुबृहती छन्दांसि लक्ष्मी नरसिंहो देवता ॐ क्लीं श्रीं ह्रीं बीजां हुं शक्तिः सकलकामना सिद्ध्यर्थम् अपराजित विद्या मंत्रपाठे विनियोगः। ॐ नीलोत्पलदलश्यामां भुजंगाभरणान्वितां शुद्धस्फटिकसङ्काशां चन्द्रकोटिनिभाननां शङ्खचक्रधरां देवी वैष्णवीं पराजितां बालेन्दुशेखरां देवीं वरदाभयदायिनीं नमस्कृत्य पपाठैनां मार्कण्डेयो महातपा मार्कण्डेय उवाच शृणुशुभं मुनयः